ଦଶମ ଶ୍ରେଣୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ଆଜିର ଏହି ବିଜଗଣିତ କାଳାଂଶକୁ ସ୍ୱାଗତ ୟା ପୂର୍ବ କାଳାଂଶରେ ଆମେ ବିଜ ଗଣିତ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ ସରଳ ସହ ସମୀକରଣର ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଶ୍ନର ସମାଧାନ ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ପାଞ୍ଚ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିସ୍ତୃତ ଭାବେ ଆମେ ଦେଖିଥିଲେ ଆଜିର ଏ କାଳାଂଶରେ ସାତ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ପୃଷ୍ଠା ଦଶରେ ରହିଛି ତାର ସମାଧାନ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଦେଖିବା ପ୍ରଶ୍ନଟି ଦିଆଯାଇଛି निम्नरे प्रदत्त सह समीकरण समीकरणद्वर अनन्य समाधानवेले प्रत्येक क् क्षेत्र के र मान स्थिर क प्रश्न दिया समाधान सम्भव अनन्य समाधान संभव अर्थात कंडीशन होची ए टु इज नट इक्वाल टु वि ओन बै वि टु ओ ए टु हेर्छ दुईटी समीकरण र एक्स र सग

सि टु माइनस मइनस वान आमकु यही समीकरण र समाधान अनन्य समाधान दिन्छ के र मूल्य निर्णय कुनै अनन्य समाधान निमते दित्र वा कन्डिसन अनुसार ए वान बै ए टु इज नट इक्वाल टु वि वान बि वि टु अर्थ एक बई इज नट इक्वाल टू म दुई के होला तर्त र मूल्य निर्णय तिर्जक भाइ गुणन गरिदमा कर कन् न सिधासँग जाँदा आमे के इज नट इक्वाल टू मनस सिक्स के र मूल्य मइनस सिक्स हे हब नै मनस सिक्स व्यतीत के र अन्यकरण मूल्य दले आम तारन्य समाधान यी के र मूल्य मइनस सिक्स बर्तन पर्वर्ती प्रश्न देखि आम दिइस दुई नम्बर प्रश्नटी

शग के वाइर श माइनस वन सी वन ओन ध्रुवपद माइनस टू सीमती ए टू बी टू सी टू द्वित समीकरण से देखा ए टू ईक्ट टू सिक्स बी टू टूक् टू टू सी टू ईक्वाल टू माइनस थ्री अन्य समाधान संभव तरह अर्थ ए ओन बै ए टूज इक्वाल टू वि वाई बी टूज नट ईक्वा यह अर्थ Six, के सिक्स ए ए टू मूल्य पकला इज नॉट इक्वल टू माइनस वाय टू के इज इक्वल टू के पड़ो बा के मूल्य निर्णय करा पड़ो तेणुक के इज नॉट इक्वल टू ए जिन थाटा एटिकेट डाण छोटा को ले जात माइनस एक गुणन छ बु के इज नट इक्वल टू 6 छ बय दुई कहिले मैनस तिन के इज नट इक्वाल टु 3. के र मूल्य मैना तिन हेर्क हे नै ताव्यतीत अन्य जहाँकिछ तार अन समाधान पाई प्रश्न नम्बर तिन देखिया के एक्स प्लस थ्री वाइ प्लस एट इक्वाल टु जिरो प्रथम समीकरण जो थिएन इक्वाल टु के वि ओन इक्वल टु थ्री सि वान इक्वल टु एट बार एक्स प्लस पाँच वे मस दुई इक्वाल टु जिरो ए टु इक्वल टु बार वि टु इक्वल पाँच इक्वल दुई समाधान एट लेखाइ कन्डिसन सही अनुसार आम देखा ए वान् बई ए टु इक्वल टु के बार इज नॉट इक्वल टू B1 वान बै वि होला के र मूल्य पनि आमे निर्णय गरेर के इज नट इक्वाल टू बार ए भाग हैक र डाण पर्श्वको परिवर्तन हो गुणन गुणनै जहाँकि तिन गुणन बार बै पांच, के इज नट इक्वाल टू छि बि के र मूल्य छ विभक्त पाँच हेन ताव्यतीत अन्य जहाँकिछ आमे अनु ताल त ता परवर्ती प्रश्न

आमे कोन कले दिइ तथ्य अनुसार एकटी समान चिह्न र डाण पर्श्वर अच्छा ताकु बाम पर्श्वको कानले कर -1 करिके इक्वल टु जिरो कर देले। ए देखिवा इक्वल टु थ्री वि टु इक्वाल टु वान सि टु इक्वाल टु समाधान पय a1 a2 बै ए इज नॉट इक्वल टु b1 b2 बै वि टु इक्वाल टु दुई बै एक मूल्य आण आमे ना दुई गुणन तिन बाई एक टा तिनटा डाण पर्श्व परिवर्तन हेर्नु गुणन है जहाँकि के इज नॉट इक्वल टू सिक्स हेब त अर्थ के र मूल्य छ व्यतीत अन्य जाबि चल्यो आमै अन्य समाधान सम्भव बर्तमान या पर्वर्ती प्रश्न देखिया देखिया सतर पाँच नम्बर बिट एक्स मनस के टू को बाम पार्श्व घी एक्स माइनस के वाई माइनस टू इक्वल टू जीरो द्वितीय समीकरण दिहाँच थ्री एक्स प्लस टू वाई प्लस फाइव इक्वल टू जीरो ए इक्वल टू वन इक्वल टू माइनस के सी वन इक्वल टू माइनस टू एक्स रई रग ध्रुवपद ठीक से ही द्वितीय समीकरण से टू इज इक्वाल टू थ्री बी टू टू सी टू टू फाइव

गुणन हैज दुई बई 3 इज नट इक्वाल टु मनस के कमे के निर्णय तेणुकरी के इज नट इक्वाल टू मनस दुई बई तिन के इज नट इक्वाल टू मनस दुई बई तिन सतर छम्बर बिट देखोर एक्स मनस के वाइ इक्वाल टु फाइभ ए फाइभ टा बाम पर्श्व आणमा जहाँक फोर एक्स मनस के वाइ म फाइभ इक्वाल टु जिरो

र मूल्यथाक्रक्रमे दुई मन मस बार हे आमक अनन्य समाधान सूत्र अनुसार यहाँ समाधान कले आम के र मूल्य निर्णय प्रश्न सूचना दिइसकेपछि जहाँक ए वान बै ए टु इज नॉट इक्वल टु वि ओन बई A2 टु ए वान् 2 ए टु जहाँकि चारिई नट इक्वाल टु मनस के माइनस माइनस क्यानसल होला मइनस के बाई, तिन जो मस के माइनस मनान दिन्छ मइनस मनास क्यानसेल् आमु के र मूल्य आण पर्व तेणु एनटाको पर्श्वरवर्तन गरिदि जहाँकि तिन गुणन चारि बय दुई जो जगारिक आमे ए मूल्य पाँ छ इज नट इक्वाल टु छ मूल्य छ हेर्नु हे नै इमर अनन्य समाधान संभव सूत्र प्रयोग गरिक आमेले जहाँकि केर मूल्य निर्णय करा गरागला समर सूत्र कु प्रयोग एन् विवान् सि वान एु वि टु सि टुको एठ निर्णय केयर मूल्य आनिपार त आज को काशको एटि रकर्ती भिडियो कालांशले पवर्ती प्रश्न प्रश्नर समाधान देखा